असांखे यादि कयो माण्हुनि रुगो पंहिंजनि कमनि ताईं। शहर उबाड़ो खां ओसमान आलमाणी जी चूंड आहे। असांखे यादि कयो माण्हुनि रुगो पंहिंजनि कमनि ताईं। घणनि तां जान घोरीसीं छॾे विया सभु ग़मनि ताईं। घणनि तां जान घोरीसीं छॾे विया सभु ग़मनि ताईं। न को कंहिंजे कराईअ जो असीं सुहिणो कंगण थियासीं। ज़माने में कननि जहिड़ा न को कंहिं लाइ चमन थियासीं। सभई पिया सूर दामन में असीं ग़मनि जे गगन ताईं। असांखे यादि कयो माण्हुनि रुगो पंहिंजनि कमनि ताईं। असांखे यादि कयो माण्हुनि रुगो पंहिंजनि कमनि ताईं। लॻा के बेवफ़ाईअ जा इल्ज़ाम असीं छा चऊं बसि। कया वाइदा वॾा जिन हुआ टोड़ियूं अंजाम छा चऊं बसि। लॻा के बेवफ़ाईअ जा इल्ज़ाम असीं छा चऊं बसि। कया वाइदा वॾा जिन हुआ टोड़ियूं अंजाम छा चऊं बसि। जेके गोॾे सुम्हारियासीं हुआ गॾु बसि सुखनि ताईं। असांखे यादि कयो माण्हुनि रुगो पंहिंजनि कमनि ताईं। घणनि तां जान घोरीसीं छॾे विया सभु ग़मनि ताईं। असांखे यादि कयो माण्हुनि रुगो पंहिंजनि कमनि ताईं। असांखे यादि कयो माण्हुनि रुगो पंहिंजनि कमनि ताईं। वाइदो कयो